बेबी, हाँ बेबी। रुक तो, रुक तो, रुक तो। मोला डर लागत जी। अरे पगली, ते ऐसे इंसान सन भागत हस, तोला जिंदगी में कभू पछतावा नहीं होय। देख जी, मोला मोर माँ बाबू मन ह रानी बना के रखे, मैं आज तक हो गे आड़ी काड़ी नहीं करे हों। अरे पगली, तोला रानी बना के रखहूँ ने, तोला आड़ी काड़ी नहीं करवाँव। तभो ले मोला डर लागत जी, मैं भाग के जात त। तोला मोर ऊपर विश्वास हे नहीं, ईमानदारी मोर रग रग में भरे हे रे। विश्वास हे तभे तोर सन उढ़रिया भागत का गा। अरे पगली, मोर मतारी अतका दयावान हे, अतका दिलदार हे कि पड़ोसी मन ला लान लान के भात खवात। त हमन रबो कहाँ जी? अरे don't worry baby, 10 एकड़ में मोर घरे फैले हे, ए रूम ले ओ रूम जाए बर साइकिल लागथे। दद्दा गऊ, मतलब मैं सही लड़का चुने हों, मोला कोई पछतावा नहीं होत हे भागे में। ये पॉइंट वाला बात करे बेबी, चल। दई, दई, दई। ते आ गिस बेटा? हाँ दई, हाँ। लान डरे? ए दई, ला डरे हँव। कैसे जी, कतका बेर आव तुमन? हाँ, लान डरेंव मुंशी भैया, अभी लाएँव। शाम के पार्टी देबे बल्लू। हाँ, हाँ, फुल पार्टी, शाम के फुल पार्टी। अब मोला एक कन शांति मिलही बेटा, आराम से रहूं रे। धन्यवाद गुरुदेव। दद्दा, अतका भट्ठा तुंहरेच हरे माँ? हमर भट्ठा नी होय बेटी, हमन पथेरा हरन, ईंटा बनाय वाला हन इहाँ। हमन ईंटा बनाय बर कम पड़त रहेन बेटी, त तोला लाहे भगा के। इही हरे तोर 10 एकड़ के महल? अरे पगली, त लवेरिया मन भाग के भट्ठा तो आथे रे, कमाना है तो खाना है। बाबू, मोला मोर घर जाना है, चल छोड़। ए मोर ले अगर सच्चा प्यार करे त ईंटा बनाबे, निकाल दे सांचा ला। मोला मोर घर जाना है, मैं कैसे जीऊँ, कस लागत मोला, चल घर छोड़, चल। ए बेटी, रोजी पानी मार खा जाही, हमर पेट के सवाल हे। नहीं जी, मोर घर छोड़। दई, सांचा निकाल। ए बेटा, ए रे, जाओ भाई, संग के काम में भिड़ो।